मंगलेश्वरे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते खंड खरबर धारिणी दत्त निवारिणी हिंद विलासिनी भाग्य शास्त्र विचारिणी मंत्र विचारिणी गोरते दुर्गति नाशिनी कर घरुणी अरुणाचल जमीदार शक्ति सिंह जार इशारे सबू काम फटाफट हो जाए कार इशारे बाट चली बाट मो जात करे लेखा है ही नहीं ये शक्ति सिंह एमती एक परिवेश गढ़ा सूर्य ठारू अधिक तेज आ समुद्र ठारू महाभयंकर ये शक्ति सिंह ठारू टिके कम आ काठ ठारू बेसी भयंकर मित्रों को पाई मित्रों और शत्रुओं को पाई स्वयं मो विरुद्ध जे अंगुली देखाई कथा बार्ता करे तो ता हाथ तो काट दीजिए हाथ और मो विरुद्ध ये यदि ता पार्टी रे कहबो छेली मेंढा काटिला पराए ता तंटी काटी दिया तंटी ये अरुणाचल जमीदार शक्ति सिंह मो विरुद्ध जे जदि कूट चक्रांत बा षड़यंत्र मु ता पाई हे जाए स्वयं खंड मंडल मु महानायक शक्ति सिंह मु बलियार खंड मंडल मु महानायक शक्ति सिंह मु बलियार मोहर बाचकु अखंडन कले रक्त पियाई खड्गावर स्वप्न साधन करे उत्पात स्वप्न साधन करे उत्पात संसार विनाश सुतन तुले कोई गर्व अहंकार शक्ति सिंह अट्य सिंह बराह
ହଉଛି ଗୋଟେ ଅଗ୍ନି ପିଣ୍ଡୁଳ ମତେ ଯଦି ଛୁଇଁବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ଚାଲି ପୋଡ଼ି ପାଉଁଶ ହେଇଯିବ ପାଉଁଶ ରକ୍ତରେ ହାତ ଧୁଏ ଆଉ ନିଆଁରେ ଖେଳେ ଓ ମହାବଳ ବାଘ ଗାଈ ଯେମିତି ଘାସ ଖାଏ କ୍ଷୀର ଦିଏ କିନ୍ତୁ ମୁଁ ନାଗ କ୍ଷୀର ପିଇ ମଧ୍ୟ ସକାଳେ ବିଷ ଏଇଠି ଗରିମା ମାନଙ୍କୁ ଯିଏ ଲୁଟ କରେ ସିଏ ଧରି ଆଉ ମଣିଷ ମାନଙ୍କୁ ଯିଏ ଏଠି ଟିକ୍ ଟିକ୍ କରି ଛେଲି ମେଣ୍ଢା ପରେ ହାଣ୍ଡି ପକାଏ ସେ ହେଉଛି ସନ୍ନ୍ୟାସୀ ପୁରାଣ ସାକ୍ଷୀ ଦିଏ ଦଶୁ ରତ୍ନାକର ବାଲ୍ମୀକି ସାଜେ ମୋର ଏ ରାଜ୍ୟରେ କେତେଟା କାରଖାନା ଅଛି ମୁଁ ମଧ୍ୟ ଜାଣିନି 5ଟି ମହାବିଦ୍ୟାଳୟ ଏ ରାଜ୍ୟରେ ମୋର ଉପସ୍ଥାପିତ କରିଛି ହେଲେ ମୋର ଗୋଟିଏ 20 ବର୍ଷର ଛୁଆ ଅଛି ତା ମା ଭାନୁମତୀ ମରିଗଲା ପରେ ତାର ଲାଲନ ପାଲନରେ ବାଧା ବିଘ୍ନ ହବ ବୋଲି ଯାଏ ଆଉ ବାହା ହେଲିନି କିନ୍ତୁ ସୁନ୍ଦରୀ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ବୋହୂ ମାନଙ୍କୁ ନେଇ ମୁଁ କାମଟା ଚଲାଇ ଦିଏ କାମ ମୋର ପ୍ରିୟ ଖାଦ୍ୟ ହେଉଛି ଗଞ୍ଜେଇ ନିଶା ଆଉ ମଦ ଚରକ୍ସ ଆଉ ସୁନ୍ଦରୀ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ବୋହୂ ମାନେ ହଉଛନ୍ତି ମୋର ଶରୀରର ପ୍ରେମ ନିଶା ହେଲେ ମୋ ଦୁଃଖ ସୁଖର ସାଥୀ ଯିଏକି ମୋ ଭଲରେ ମୋ ମନ୍ଦରେ ମୋ ଦୁଃଖରେ ମୋ ସୁଖରେ ଯିଏ ସାହାଯ୍ୟ କରେ ସେ ନନ୍ଦଲାଲା ଗଲା କୁଆଡ଼େ ଆବେ ହେ ନନ୍ଦଲାଲା अबे गलू कुआड़े की पे अबे अति शीघ्र चलियो